रत्नं जायते वदामि वदा पाणि द्वारिका विलङ्घुचुकं रक्षमा शरणं गतं विशाखमासे शुक्लपक्षे त्रयोदशङ्कृतो नागशपुत्रस्य तथैव च पुरङ्गम ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मन शिव सङ्कल्पमस्तु तद्विष्णु परमपदं सदा पश्यन्तु शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्या श्रीगम्यं भवरदेवं लोकैकशिवाङ्गं नमो नारायणं इति कामनार्थे करुणेभ्यो नमः। श्री सर्वसाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते गंगा माताये। मम मातृ पितृ मातामह प्रमातामह बुधा प्रमातामह पितामह प्रमातामह बुधा प्रमातामह आत्मा शांति सद्गति सत्कामना ଆପଣ ବି କହୁଛନ୍ତି ନମ